IAS study centre कर मंच में रौरे का स्वागत है। हम डॉक्टर सुधीर कुमार राय नागपुरी भाषा कर विषय पर बात करब, खासकर जेपीएससी वास्ते झारखंड लोक सेवा आयोग में नागपुरी के लेके जे भ्रम पैदा आहे, जे दुविधा है, उकर बारे में निराकरण करब। रौरे देख सकेला कि झारखंड में नागपुरी का रोल का है। का लखे नागपुरी भाषा लीडिंग रोल में है, लेकिन 2022 में जे जेपीएससी 7वां से 10वां अलग उकर में नागपुरी कर स्थिति पिछला 6 जेपीएससी का तुलना में बहुत कम रहलक। छात्र मनक संख्या बढ़ गेलक तो रिजल्ट का संख्या कम हो गेलक। नागपुरी भाषा कर लगभग 110 छात्र पिछला जेपीएससी में इंटरव्यू में शामिल हो रहे हैं, मतलब मेंस क्वालिफाई करके इंटरव्यू तक आले और उकर में लगभग 38 स्टूडेंट्स 38 कर फाइनल सिलेक्शन होलक। जबकि जे लखे नागपुरी भाषा कर स्थिति आहे वो आधार पर नागपुरी कम से कम 120 स्टूडेंट्स के सिलेक्शन देखकर पृष्ठभूमि में रहे। लेकिन भाषा के नहीं समझे वाला कुछ आदमी मन शायद ई बात के नहीं समझे ना कि भाषा में मेहनत कितनी करे का जरूरत है। नागपुरी राइख ले ले नंबर बढ़ी ई बात ना के। नागपुरी में मेहनत करे है, नागपुरी में जिए है, नागपुरी में लिखे है, नागपुरी में सोचे है, नागपुरी में प्रेजेंटेशन बनाए है और नागपुरी में वो कलाकारिता दिखाए है जेकर आधार पर ई भाषा कर विकास संभव हो सकेला। तो पहले भी विकास संभव होए, पहले लगभग 230 स्टूडेंट्स का सिलेक्शन जेपीएससी में नागपुरी पृष्ठभूमि से हो है, आगे भी हुई और हमार दावा है कि अगला बार तो सारा रिकॉर्ड हमने तोड़ब। का लखे कि जब डाउनफॉल हो जाएला तो आगे आवे कर बात आवेला। अब हमरे ठिन खोए के ले, भुलाए के ले, हेजाए के ले, परेशान होए के ले कुछ न के। रोरे मन भी जाना थी कि नागपुरी में नंबर कम दे हैं, हम तो कहब नागपुरी में कम नहीं दे हैं, कम दीवाल जाहे। नागपुरी का स्टूडेंट्स का तैयारी पिछला दम बहुत अच्छा रहे, उकर बाद में भी नागपुरी का में नंबर नहीं अलग भी तो गिना चुना स्टूडेंट्स के लगभग 85 नंबर से 100 नंबर के बीच में 25 से 30 स्टूडेंट्स का नंबर आवेला, जबकि अन्य भाषा में 105 नंबर से लेकर 110 नंबर तो एवरेज है। तो नागपुरी के पिछला दम 30 नंबर का नुकसान हो है सामान्य रूप से। जेपीएससी में 1 number, 2 number, 5 number महत्वपूर्ण है, तो ये 30 नंबर तो हमरे लिए महाकठिन परिस्थिति के लाइन दिलक कि अगर वो डिसाइडिंग फैक्टर रहे तो ये 30 नंबर में स्टूडेंट्स अपन रैंक नहीं ला लें, अपन सिलेक्शन नहीं पा लें। अगर 5 नंबर 7 नंबर और अगर बढ़ जा रहा तक सामान्य स्टूडेंट्स का, तो हमके लगेला कि कम से कम 60 स्टूडेंट्स का सिलेक्शन होता। कोई 36 लाइन के, 36 लाइन के, कोई 42 लाइन के, कोई 57 लाइन के सिलेक्शन में अपन नाम दर्ज करालक, तब सोच सकेला कि रौरे का डिसाइडिंग फैक्टर नागपुरी ना लगे बल्कि जीएसए के। एक समय रहे कि नागपुरी सर्वे सर्वा रहे, 400 नंबर का पेपर रहे, आज 400 नंबर का पेपर न खे बल्कि 150 कर है और सिलेबस तो 430 नंबर कर है। फिर भी नागपुरी रौरे कर मातृभाषा है के, जातीय भाषा है के, क्षेत्रीय भाषा है के, संपर्क भाषा है के, झारखंड का राजभाषा रही चुकी के। इस स्थिति में हम हिंदी और इंग्लिश से दूरी बनाए ले। नागपुरी कर शिक्षक वर्ग अब कौन कारण से नहीं समझ पा रहे, ये तो बड़ा रहस्यकर बात है। जेपीएससी हर साल कुछ न कुछ करामात करेला। पिछला साल छठा जेपीएससी में हिंदी में 13 नंबर लाइन के फाइनेंस डिपार्टमेंट में आदमी सेलेक्ट हो गए, तो अबरिक भी 36 नंबर लाइन के पुलिस डिपार्टमेंट में है, होमगार्ड में है, 47 नंबर लाइन के प्रोफेशन में है। तो निर्भर करेला कि रउरे के तैयारी करे के क्षमता का लखे है। हम तो सीधा कहब कि अबरेक कर स्थिति ये होलक कि सीधा सीधा कहल जा सकेला कि शिक्षक वर्ग नहीं समझे पारले, जे थरिया में खाए ना ओकरे में छेद कर दिले। सीधा सीधा और भी कह सकेला कि नागपुरिया नागपुर में कुकुर तेर जियत हैं, हाड़ कर लोभ में अपन खून पियत हैं। मतलब गुमराह हो जा है और उनके लागेला कि भाई, नागपुरी से ज्यादा दूसर महत्व के देख चाहिए वाली बात है। लेकिन 150 नंबर के पेपर में अगर कोई 36 नंबर दे थे और पुलिस सर्विस में आवत है, तो वो स्टूडेंट्स के सैल्यूट करे के जरूरत है, ओके नमन करे के जरूरत है कि वो अपन सिलेक्शन एन केन प्रकारे नहीं, बल्कि मेहनत के बल पर, जीएस के बल पर लेके दिखाई दिलक। तो नागपुर में या नागपुरी में हमेशा चुनौती कर बात है और वो चुनौती के लेक चाहिए। रउरे डराइला कि नागपुरी रखले नंबर नहीं आवे। हमार दावा है कि एक गलती के 100 बार नहीं दोहराए चाहिए और नागपुर में एखनो 38 रिजल्ट हमार नजर में है, जे हमारे स्टूडेंट्स हैं। सामान्य स्टूडेंट्स के मार्क्स लगभग लगभग 65 से 75 के बीच में आए, तो रउरे कह सकेला कितना कम मार्क्स काले, दूसर पेपर में 100 से अधिक मार्क्स। तो दूसर का गलती के हमरे नहीं थोपे चाह। लिटरेचर में नंबर बहुत मुश्किल से नहीं मिलेला, बल्कि राइटिंग कैपेसिटी कर आधार पर मिलेला। राइटिंग कैपेसिटी रउरे कर ठीक होई तो इतना जान लो कि रउरे कर भाषा ठीक होई, रउरे का प्रेजेंटेशन ठीक होई, क्वेश्चन कर जे डिमांड है ओके रउरे सिलसिलेवार ढंग से पूरा करे से तो नंबर आवी। नागपुरी में सवाल बनाए कर भी कुछ गलती रहे। बाल गीत जैसन टॉपिक पर 20 नंबर का सवाल, कभी उपसर्ग प्रत्यय पर 20 नंबर का सवाल, बड़ा दुखद होएला कि टीचर वर्ग कहाँ आहे। मतलब टीचर में भी वो गरिमा न के। पहले के टीचर मन जे रहे, जे आप जेपीएससी से दूर हो गए और ये दुनिया से दूर हो गए, उम्र में कम से कम ई भावना तो रहे कि भाषा कर क्वालिटी का होएला। जब रउरे खुद देखते कि उपसर्ग प्रत्यय में 20 नंबर का सवाल, बालगीत में 20 नंबर का सवाल, मतलब टीचर के ऊ पता न खे कि सिलेबस का लखे हुई। टीचर संक्षेपण छोड़ दिले, टीचर सप्रसंग व्याख्या छोड़ दिले, तो नंबर आवे कर जे तरीका है वो खत्म हो जाए। दूसर भाषा में 45 शब्द में संक्षेपण आवेला, जेके 15 शब्द में लिखे है, तो ओकर से हमरे का तुलना न खे। तुलना है हम और रउरे कर तैयारी से। झारखंड में नागपुरी लीडिंग रोल में रही और आगे भी रही। कर्णधार रउरे है, रउरे के मेहनत करे है। जनरल स्टडी का पेपर के अगर रउरे 55% से एबव लाना थे और कोनो एक विषय पर रउरे या कोनो एक पेपर पर रउरे कर अगर 65 आवत है, तो रउरे सिलेक्शन के बहुत नजदीक है। इंटरव्यू में कम नंबर दे के भी रउरे के हटाल नहीं जा सकेला। सबसे बड़ बात का है कि हमारे स्टूडेंट सीधा कहना कि इंटरव्यू में नंबर कम आलक। हम देखा थी, कुछ स्टूडेंट्स है कि 35, 25, 28, 37, 57 ये दिल जाए, 47 दिल जाए इंटरव्यू में। अगर उनके 25 का जगह में 35 हो तक तो सिलेक्शन हो तक, 47 की जगह में अगर 52 हो तक तो सिलेक्शन हो तक। तो 2 नंबर, 3 नंबर, 5 नंबर भी इंटरव्यू में जाइन बेच के कम करल जाएला और कौन ना कौन वैधानिक अवैधानिक तरीका है जेपीएससी, जेकर से हमारे स्टूडेंट्स के फेल करे के साजिश रचेला। तो जेपीएससी एक सिस्टम है, ऊपर से हमरे लड़क नहीं पारब, काले कि सारा कुछ कठिन है। लेकिन नागपुरी जैसन विषय पर रउरे के चिंता करे के जरूरत न है। नागपुरी में व्याकरण ठीक है, भाषा ठीक है, साहित्य कर मेमोरी ठीक है, कविता तनी मनी जाना थी, प्रेजेंटेशन कर सकेला। क्वेश्चन तो पहले से पता है कि सिलेबस के रउरे ध्यान से देखो तो क्वेश्चन आ जाए। कवि परिचय में सवाल आवी, पद विकास में सवाल आवी, गद्य विकास में सवाल आवी, लोक साहित्य से सवाल आवी, रउरे के निबंध आवी, रउरे के अनुवाद आवी। अनुवाद से पता चल जाएला कि रउरे के भाषा का लके है। अगर अनुवाद ठीक है तो रउरे के भाषा कर भी क्वालिटी पता चल जाएला कि ठीक है। तो कहे के मतलब यह है कि भाषा के तैयार करे के लिए रउरे के व्याकरण का संपूर्ण जानकारी होके चाहिए। नागपुरी भाषा का उद्भव विकास पर कुछ सवाल आहे, आगे भी आवी। भाषा विशेषता पर सवाल आहे, आगे भी आवी। लिपि समस्या पर सवाल आवी। तो सवाल रउरे के पहले से पता है तो लिखे का तरीका के पता करो। नागपुरी में कूपमंडुकता है, स्टूडेंट्स बिना मेहनत कर नंबर लाने प्रयास करे ना। और सोचे ना कि पिछला दम आ जाए रहे तो अबरिक भी आवी। हमके नहीं लागेला कि ये बात सत्य है, काले कि परीक्षा का तैयारी मॉक टेस्ट से होएला। रउरे का रिटन कैपेसिटी का आहे, ओके जाने के लिए हमरे क्लासरूम में प्रैक्टिस करवाइला। जे स्टूडेंट्स के रिटन टेस्ट में हम 100 नंबर दे ही, ओकर 94 मार्क्स आए है, तो 2-4 नंबर आगे पीछे हो सकेला। जेके हम 65 टू 75 दे ही, ओकर मार्क्स उतने ही आए। तो निर्भर करेला कि रउरे का तैयारी अपन आधार पर होके चाहिए। नागपुर एक ऐसा विषय है कि वो बिहार के स्टूडेंट्स पढ़त हैं, उड़ीसा का पढ़त हैं, बंगाल का पढ़त हैं और उ मनक मार्क्स 75 से एबव है। ई विपरीत परिस्थिति में केकरो 94 है, केकरो 84 है, 86 है, केकरो 78 है। तो जो जे उड़ीसा से, बंगाल से, बिहार से पढ़त हैं, ओमन नागपुरी के रियल स्टूडेंट्स हैं। ओमन डराए ना, मेहनत करे ना और ओरे बिना डर कर अपन आधार के और कमजोर करेला। जेपीएससी में रउरे देख लो कि कम से कम 5000 स्टूडेंट्स कर आसपास रउरे कर टक्कर है। ये 5000 स्टूडेंट्स में अन्य भाषा कर भी हैं, तो अन्य भाषा कर स्टूडेंट से हिंदी, अंग्रेजी, बंगला, उड़िया, उर्दू, कुरमाली, खोरठा, पंचपरगनिया, संथाली, मुंडारी, हो, खड़िया, तो ये सारा स्टूडेंट्स भाषा कर हैं। तो ये भाषा कर बीच में रउरे के भी अपन लेखन क्षमता के, मेमोरी के, प्रेजेंटेशन के ठीक करे पड़े। अगर रउरे ठीक करत है तो संभव है कि हो जाए। पिछला जेपीएससी के रियल टॉपर, जो 7वां से 10वां है, रियल टॉपर नागपुरी के स्टूडेंट्स है। उके जीएस में एक जगह 137 फर्स्ट रउरे का तीसरा पेपर में, चौथा पेपर में 160, पांचवा पेपर में 139, 130, 137 और छठा पेपर में 124 आहे और नागपुरी में मात्र 76 आहे। अगर नागपुरी में ओके 90 मिल तक, 85 मिल तक, तो रियल टॉपर हो तक। एखन ओकर रैंक तनिक कम है, अंडर 10 तो है, लेकिन थोड़े से कम है और वो भी मात्र शेड्यूल ट्राइब का स्टूडेंट। तो जब एसटी लड़का नागपुरी में अच्छा रिजल्ट दे सकेला तो रउरे काले नहीं? रउरे अपन जनरल कैटेगरी में है, ओबीसी कैटेगरी में है, एसटी में है, एससी में है, ओबीसी में है, कहों और भी है, हैंडीकैप्ड में है, कहों रहो, जनरल स्टडी का पेपर डिसाइडिंग है। नागपुरी का पेपर पहले डिसाइडिंग रहे, आज वो पेपर हमरे कर बीच में डिसाइडिंग नखे, लेकिन फिर भी नागपुरी सपोर्ट करेला रैंक लाने के लिए, 10-20 नंबर बढ़ा सकेला। रउरे के अगर मार्क्स 90 से ऊपर आवत है तो रउरे रियल स्टूडेंट्स है, अच्छा स्टूडेंट्स है, भाषा का जानकार है। भाषा का जानकारी करे के लिए रउरे के जो मेहनत करे के है, उके सही रूप से मेहनत करे के जरूरत है। नागपुरी पहला से लेके छठा जेपीएससी तक 230 रिजल्ट दे है, तो रउरे भी उकर में हो सकेला। अबरी के अगर 38 रिजल्ट है तो रउरे के ई देखे के चाहे कि वो रिजल्ट का है। जनरल कैटेगरी में भी सामान्य स्टूडेंट, हजारीबाग का, लोहरदगा का स्टूडेंट जनरल कैटेगरी में भी क्वालिफाई कर रहे हैं, जेकर मार्क्स उतना तो नखे जितना होके चाहिए, लेकिन जनरल स्टडी के पेपर में कर आधार पर क्वालिफाई कर गए। यही क्लासरूम में, जे मंच में हम हई एखन, आईएएस स्टडी सेंटर, हिया जे पढ़े वाला स्टूडेंट्स रहे, एकर में 10-12 का सिलेक्शन ही ऐसे हो है। तो क्लासरूम महत्वपूर्ण है, प्रैक्टिस महत्वपूर्ण है, रउरे का क्वेश्चन महत्वपूर्ण है, रउरे के क्वेश्चन के डिस्क्राइब करे के तरीका महत्वपूर्ण है, भाषा के शुद्धि महत्व है। अगर ये सब महत्वपूर्ण है तो रउरे का लेखन क्षमता तो है चाहिए। एखन सामान्य धारणा हो जाए कि नागपुरी में नंबर नहीं आवत है, दूसर भाषा के लेख चाहिए। बेशक ले रउरे दूसर भाषा के, लेकिन दूसर भाषा में रउरे 60%, 65%, 70% नंबर बढ़ा और नागपुरी में अगर रउरे के 55% नंबर आए, 50% आए, तो रउरे के 15% नंबर बढ़ाए है। तो 15% नंबर के बढ़ाए के लिए रउरे जे मेहनत करब, वो रउरे ले आसान होई। तो नागपुरी जैसन विषय, हम कह सकीला कि जे घटनाक्रम होलक पिछला धम, रउरे जाना थे कि कई तरह का चक्रव्यूह के तोड़ के हमरे स्टूडेंट्स आगे निकल हैं। वो क्रम में अगला आवे वाला क्रम में ट्रांसपेरेंसी ज्यादा हुई। एखन कर सिस्टम चेंज होए लागत है, चेयरमैन बदल जाए, बहुत सारा मेंबर बदल जावे और जे ट्रांसपेरेंसी है वो दिशे लागे। जब मार्क्स के देख में इवन के 8 महीना लाग गलक तो आगे का। आधार जे होई, ओकर में इमन सीख लेबै और अपन मार्क्स से सुधराए कर प्रयास करबै। कोनो भी भाषा में अगर अधिक नंबर आवत है, तो रौरे के ओकर में ईर्ष्या करे का जरूरत न थे कि इतना नंबर हुआ काले अलग हुआ जे अलग अलग। लेकिन रौरे के तो यहाँ यही चलते आई के रौरे मेहनत का कही रहे, वो क्लासरूम बताई। रौरे तैयारी करत है, तो तैयारी फर्स्ट चीज है, तो सेकंड चीज है मॉक टेस्ट। सवाल तो रौरे के सब पता है, तो आंसर अच्छा काले नहीं होएला? आंसर अगर अच्छा है, तो भाषा ठीक है कि ना ठीक कर पहचान हो चाहिए। तो ये सारा चीज का पहचान अगर रौरे ठिन है, तो निश्चित जानो कि रौरे और हम इस मंच कर माध्यम से नागपुरी के आगे ले जाओ। नागपुरी लीडिंग रोल में रहे, रही और हुई। जब तक हम है, हम कोशिश करब कि नागपुरी का स्टूडेंट्स के अधिक से अधिक मार्क्स मिले। रौरे कह सकेला कि पिछला दम कम मिलक, तो एकर में केकर गलती है? निश्चित रूप से शिक्षक वर्ग का गलती है कि जे शिक्षक नागपुरी में 30 नंबर देते हैं, 36 नंबर देते हैं, 29 नंबर देते हैं, 47 नंबर देते हैं, वही शिक्षक 106 नंबर भी दे हैं, नागपुरी में 100 कर आसपास नंबर दे हैं, लेकिन ओमन पीटी मेंस क्वालिफाई करे नहीं पाई हैं। तो रौरे मेंस पास, पीटी पास करो। मेंस में एक पेपर का तैयारी हम है, हम रौरे के मेहनत करवाइला। कितना दिन मेहनत करवाइला, ओकर कोनो ठिकाना कि जब तक परीक्षा नहीं हुई, तब तक हम क्लासरूम से जुड़ल रहिला, स्टूडेंट से जुड़ल रहिला। अगर रौरे अच्छा स्टूडेंट है, तो टीचर के फॉलो करो। टीचर के फॉलो नहीं करत ही, तो जे लड़का मन पास कर जाए, ओके रोल मॉडल मानो और उकर आधार पर उनसे, उनकर से मार्गदर्शन ले, उनसे, उनकर से सजेशन ले, सवाल लिखे के तरीका पर बात करो, नंबर बढ़े। हमें पढ़ाए दे और नंबर आवी सन्ना के एक दो लड़का बिना हमार सिर्फ वीडियो देख के, नोट्स देख के, किताब कर जे मटेरियल है किताब में, उके देख के उमन सेलेक्ट हो जाए ना, तो रौरे भी सेलेक्ट हो सकेला। कोनो जरूरी नखे कि रौरे क्लासरूम में आओ। ईमानदारी से मेहनत करो। स्टूडेंट्स का ईमानदारी ई होएला कि जेपीएससी में का होते, ओके जाने का जरूरत नखे। कहाँ 100 यात्रा जाते, कहाँ धरना प्रदर्शन जाते, वो है 5% ऊपर में रोरे इन्वॉल्व हो सकीला, लेकिन 95% तो रोरे के पढ़े है। हर स्टूडेंट्स के रिजल्ट चाहिए, लेकिन पोस्ट तो लिमिटेड होएला। 252 में 4500 स्टूडेंट्स परीक्षा लिखे, तो 252 का सिलेक्शन हुई। रोरे के ई बात का जानकारी हो चाहिए। तो नागपुरी जैसन विषय के लेके या भाषा साहित्य के लेके रोरे ना डराओ। बंगाली भी नागपुरी पढ़त हैं, उड़िया भी पढ़त हैं, भोजपुरी भी पढ़त हैं, मगही भी पढ़त हैं, कोडरमा से भी स्टूडेंट्स नागपुरी पढ़त हैं। साहेबगंज का स्टूडेंट्स जो नागपुरी पढ़त रहे, ओकर 78 नंबर है। गोड्डा का स्टूडेंट्स जो नागपुरी पढ़त रहे, ओकर 72 नंबर है। और रौरे नागपुरी कर आसपास कर है, नागपुरी में जीला, नागपुरी रौरे का संस्कृति है और अगर 52, 50, 63, 65, 70 नंबर आवत है, तो अहो भाग्य। रौरे अपन प्रति लापरवाह है, विषय के प्रति लापरवाह है, भाषा के प्रति संवेदनशील नखे। भाषा आई जीविका कर आधार बन जाए। भाषा में कोई भी आदमी कमांड कर सकेला, बशर्ते ओकर राइटिंग कैपेसिटी ठीक है। तो रौरे ये भी बात कर सकेला कि जीएस का पेपर ठीक है से चलते होलक, लेकिन जान लो कि नागपुरी लिटरेचर है कि जीएस में भी लिखे का तरीका नागपुरी से आवेला। नागपुरी प्रेजेंटेशन के बताएला, नागपुरी क्रमबद्धता के बताएला, नागपुरी कोटेशन के बताएला, नागपुरी फैक्ट के डाले का विश्लेषण के बताएला, मूल्यांकन के बताएला। तो अगर ये सब बात हुई, तो रोरे जीएस में भी राई के नंबर लाइन सकेला। नागपुरी जैसन विषय धोखा नहीं दे है, न दे। अबरिक भी हम कह सकेला कि थोड़े सन स्टूडेंट्स उकर से प्रभावित होले, जे मन ईमानदारी से मेहनत नहीं कर रहे हैं। अगर रौरे का जीएस में 60% मार्क्स आवत थे, 58 आवत थे, 57 मार्क्स आवत थे और कहते कि नागपुरी के कारण हम फेल कर गए, सिलेक्शन नहीं होलक, तो ओकर में गलती है। लेकिन अगर जीएस में 50% से मार्क्स कम लाना थी या 54% से कम लाना थी, तो रौरे के सिलेक्शन कोनो हालत में नहीं हुई। हम जब स्टूडेंट से बात करेला, मार्क्स पूछेला, तो बड़ा गर्व से कहे ना ओमन कि सर, जीएस का मार्क्स थोड़ा कम था, नहीं तो हो जाता। अब यही जिगर में जीएस ठीक है, अगर कोई नागपुरी में कम है, तो वो कहे ना कि हम प्रॉपर मेहनत नहीं कर पाए, इसलिए ऐसा हुआ। तो हम और एक मंच में है, नागपुरी जेपीएससी में लीडिंग रोल में है, रही और रहे। कहल जाए नागपुरी में कि आप नागपुर चुप नहीं रहे, आप नागपुर बोली, ढेर दिनक सुतल रहे, आप तो नजर खोली। तो कहे के मतलब ये आहे कि नागपुर में हमरे, नागपुरी में हमरे अपन बेस्ट देख के प्रयास करब, अच्छा मेहनत करब, नागपुरी का सिलेक्शन, नागपुरी से सिलेक्शन लेट में ज्यादा परेशानी रखे। तो जो भी स्थिति है हमार और रौरे कर बीच में भाषा के लेके है, भाषा में प्रैक्टिस चाहिए, लिखे के तरीका चाहिए। अब निबंध है, रौरे का संक्षेपण है, अनसीन पैसेज है, तो इस सब के लिखे के लिए रौरे अगर जब तक मेहनत नहीं करब तो आगे नहीं बढ़े। इसलिए से चलते व्याकरण पर ध्यान देव, ध्वनि संबंधी विशेषता, वर्तनी संबंधी विशेषता, कारक संबंधी, काल संबंधी, क्रिया संबंधी विशेषता पर ध्यान देव तो भाषा ठीक हुई। हम उम्मीद रखत है कि रौरे और हम जे मंच में आही नागपुरी में, जे हम 35 साल से रौरे के हेल्प करत ही, रौरे जैसन विद्यार्थी के हेल्प करत ही, एमए में 18 साल पढ़ाई, कॉलेज में 5 साल पढ़ाई और उसके बाद सिर्फ और सिर्फ जेपीएससी पर ध्यान देवत है। इससे पहले हम एक्सपर्ट इन ट्राइबल एजुकेशन का रूप में काम करते रहे। तो जब भाषा के प्रति हम संवेदनशील है तो रौरे काले नहीं है। शिक्षक वर्ग आवत हैं, जात हैं, नंबर देत हैं, नहीं देते हैं। पिछला दम केकरो शिकायत नहीं रहे, अब एक का शिकायत है। तो इस शिकायत में हमर भी गलती है, रौरे कर भी गलती है, शिक्षक कर भी गलती है। हमाम में सब नंगा रहे ना तो कई सकेला के नंबर नहीं अलग, तो भाषा के प्रति टीचर मन उदासीन रहे। लेकिन वही टीचर मन कुछ नंबर तो दे हैं, तो रौरे का भी विषय वस्तु उसन होए चाहिए जेकर में वो नंबर दे। रौरे आपन पर ध्यान देव, दूसर पर नहीं। बाकी अगर काम ऊपर वाला करे, मेहरबान होई, रौरे कर मेहनत के कर्म के, रौरे कर मेहनत के वो सलाम करे। तो चलो, झारखंड में रहे खाए तो जोहार तो कह के पड़ी, नागपुरी तो कह के पड़ी और ये भी कह के पड़ी कि जे नाची से बाची, मतलब नागपुरी में जे खेली, नागपुरी में जे आगे बढ़ी, अखरा संस्कृति में जे हुई वो बाची। हमार दुई ठो किताब है, नागपुरी भाषा और साहित्य, उके पढ़ सकेला, नागपुरी का मानक व्याकरण पढ़ सकेला। 40% तैयारी हुए से हो जाए। तो अगला क्लास में हम रौरे से मेहनत करे का तरीका बताब। आज का जे भी बात होलक वो नागपुरी का मोटिवेशन है कि नागपुरी छोड़ नहीं सकेला। नागपुरी छोड़ब तो अगले पिछला धम या अगला धम जे भी हुई, ओकर बाद फिर नागपुरी में आवे। नागपुरी का केस स्टडी बताएला, नागपुरी मिशन केस काय ठो है। तो जे भी है, हम और रौरे एक मंच में काम करे के लिए तैयार है। रौरे मेहनत करो, सिलसिलेवार ढंग से क्लास करो, ये काम हो सकेला। चलो जोहार, नागपुरी रही और नागपुरी आगे बढ़ी, इकर ले हम और रौरे मेहनत करब।